कोरबा चलाओ, कोरबा चलाओ, कोरबा चलाओ। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के आह्वान, कोरबा चलाओ, कोरबा चलाओ, कोरबा चलाओ। जुरियाए के ठौर सीएसईबी मैदान कोरबा, सभा के ठौर सुभाष चौक निहारिका कोरबा। दिन अउ बेरा 3 अप्रैल 2018, दिन मंगलवार, मंझनिया 1 बजे ले। कोरबा चलाओ, कोरबा चलाओ, कोरबा चलाओ। जात पात के करव बिदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई। छत्तीसगढ़ के दशा काहीं कहे नइ जाय। छत्तीसगढ़ के दशा काहीं कहे नइ जाय। कहे नइ जाय रे, फेर रहे नइ जाय। कहे नइ जाय रे, फेर रहे नइ जाय। छत्तीसगढ़ के दशा काहीं कहे नइ जाय। छत्तीसगढ़ के दशा काहीं कहे नइ जाय। कोरबा जिला ह भारतीय संविधान के पांचवी अंकसूची के तहत आथे, फेर इहां एकर खुलेआम धज्जी उड़त हावे। कोरबा के उद्योग मन कोरबा बर अभिशाप बन गे हे। प्रदूषण ह आम जनता के जिनगी मुश्किल बना दे हे। हजारों भूविस्थापित मन आज भी दर-दर के ठोकर खावत हे। कोरबा जिला म खुले हर उद्योग, हर खदान, हर संस्थान म शत प्रतिशत नौकरी, रोजगार अउ ठेका से छत्तीसगढ़िया मन वंचित हे। कोरबा जिला के हर सड़क आए दिन खूनी खेल खेलत हे। प्रशासन आंखी ल मूंद के कुंभकर्णी नींद म सुते हे। परदेसिया मन के दादागिरी अतना बाढ़ गे हे कि सरेआम पुलिस वाला मन संग मारपीट करे में उतारू हो गे हे। ये सब मुद्दा के कड़ा विरोध छत्तीसगढ़िया क्रांति सेना करत हे। अउ एकर ऊपर प्रशासन लगाम नइ लगाही, त मजबूरन छत्तीसगढ़िया मन व्यवस्था ठीक करे बर बाध्य हो जाही। चेत जावव, छत्तीसगढ़ म रहना हे त सोझ बाय रहव। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के आह्वान, जबर लौठी रैली, कोरबा चलाओ, कोरबा चलाओ, कोरबा चलाओ। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के आह्वान, कोरबा चलाओ, कोरबा चलाओ, कोरबा चलाओ। जुरियाए के ठौर सीएसईबी मैदान कोरबा, सभा के ठौर सुभाष चौक निहारिका कोरबा। दिन अउ बेरा 3 अप्रैल 2018, दिन मंगलवार, मंझनिया 1 बजे ले। हमरे घर मा उत्तम खेती, हमीच देथन धान। इहे भिलाई, इहे कोरबा, तभो ले मरे बिहान। मुलुक मुलुक के मनखे खुसरिन बिन रोजी बिन छाँव। छत्तीसगढ़ बन गइस चरागन बिन मालिक कस गाँव, कुछु कहे नइ जाय। छत्तीसगढ़ के दशा काहीं कहे नइ जाय। छत्तीसगढ़ के दशा काहीं कहे नइ जाय। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जबर लौठी रैली। संगवारी हो, छत्तीसगढ़ महतारी रूपी शरीर के कोरबा जिला ह प्राण आय, काबर कि हमर कोरबा ह ऊर्जा के स्रोत बन के पूरा छत्तीसगढ़ ला पोसत हे। लेकिन एकर बदला म कोरबा जिला के माटीपुत्र अउ मूल निवासी मन ला काय मिलत हे? अपने भुइयां ले उजड़े के दर्द, भयानक प्रदूषण अउ परदेसिया मन के छत्तीसगढ़िया मन ऊपर दिनों दिन बढ़त अत्याचार। छत्तीसगढ़ के जल जंगल जमीन म अब छत्तीसगढ़िया मन के अधिकार नइ बाचत हे। शासन प्रशासन के संरक्षण म कोरबा जिला म परदेसिया मन के द्वारा भयानक आतंक ला मेटाए खातिर आवव, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कोरबा म होवत जबर लौठी रैली म छत्तीसगढ़ के रतन बेटा मन शामिल होवव। कोरबा चलाओ, कोरबा चलाओ, कोरबा चलाओ। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के आह्वान, कोरबा चलाओ, कोरबा चलाओ, कोरबा चलाओ। जुरियाए के ठौर सीएसईबी मैदान कोरबा, सभा के ठौर सुभाष चौक निहारिका कोरबा। दिन अउ बेरा 3 अप्रैल 2018, दिन मंगलवार, मंझनिया 1 बजे ले। लोटा धर के सेठ आइन, मिट लबरा रोजगारी। कोचिया लोचिया ठग बिदिया से ठोकिन महल अटारी। तुमड़ी धर के साधु आइन, धर्म के ठेकेदारी। राम नाम जपना पराय वाले अपना, पर मुंडन फरहारी, काहीं कहे नइ जाय। छत्तीसगढ़ के दशा काहीं कहे नइ जाय। छत्तीसगढ़ के दशा काहीं कहे नइ जाय। छत्तीसगढ़ के दशा काहीं कहे नइ जाय। छत्तीसगढ़ के दशा। कोरबा चलाओ, कोरबा चलाओ, कोरबा चलाओ। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के आह्वान, कोरबा चलाओ, कोरबा चलाओ, कोरबा चलाओ। जुरियाए के ठौर सीएसईबी मैदान, कोरबा। सभा के ठउर सुभाष चौक, निहारिका, कोरबा। दिन अउ बेरा 3 अप्रैल 2018, दिन मंगलवार, मंझनिया 1 बजे ले। कोरबा चलाओ, कोरबा चलाओ, कोरबा चलाओ। जात पात के करव बिदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई। टेटका मेचका सिरजम हो गए, बन गे भोंगा चंद। हम लेड़गा परबुधिया पाछू समझे नहीं कर फंद। ओमन खाथे साढ़ी लेवना मेछा म दे के ताव। हमला देखाथे छाछ बसैया होगे बन म घाव, काहीं कहे नइ जाय। छत्तीसगढ़ के दशा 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 काहीं कहे नइ जाय। कोरबा जिला ह भारतीय संविधान के पांचवी अंकसूची के तहत आथे, फेर इहां एकर खुलेआम धज्जी उड़त हावे। कोरबा के उद्योग मन कोरबा बर अभिशाप बन गे हे। प्रदूषण ह आम जनता के जिनगी मुश्किल बना दे हे। हजारों भूविस्थापित मन आज भी दर-दर के ठोकर खावत हे। कोरबा जिला म खुले हर उद्योग, हर खदान, हर संस्थान म शत प्रतिशत नौकरी, रोजगार अउ ठेका से छत्तीसगढ़िया मन वंचित हे। कोरबा जिला के हर सड़क आए दिन खूनी खेल खेलत हे। प्रशासन आंखी ल मूंद के कुंभकर्णी नींद म सुते हे। परदेसिया मन के दादागिरी अतना बाढ़ गे हे कि सरेआम पुलिस वाला मन संग मारपीट करे में उतारू हो गे हे। ये सब मुद्दा के कड़ा विरोध छत्तीसगढ़िया क्रांति सेना करत हे।